पवन सिंह के बारे में काफी अभी हाला बाटे, एमएलसी के चुनाव लड़े वाला बा, का कहल चाहते हैं रउरा? हाँ तो टिकट उनकर मिलिए गइल बा। और का बुझाते कब की दम चुनाव जीत के हासिल कर लियन का? हाँ एकदम जीत जी हन। काफी लोग के दिक्कत होता, का कहल चाहते नहीं पवन सिंह के बारे में? ए तो दिक्कत होला के तो हमेशा दिक्कते होला। तो माने रउरा का करता नहीं, पवन सिंह की सपोर्ट करता नहीं? हाँ उनका के तो सपोर्ट अच्छा लगातार भारतीय जनता पार्टी लगातार उनका पवन सिंह के साथ धोखा करत रहे। हाँ। माने लगातार माने नु का कहल संसद वाला चुनाव में धोखा भइल, विधानसभा वाला में धोखा भइल, अब के लिए एमएलसी के उनका टिकट मिलल, अब के चुनाव जीते वाला बा पवन सिंह। तो माने कैसे बिहार गड़गड़ाता कि ना? एकदम गड़गड़ाता। माने का कहल चाहते हैं पवन सिंह के बारे में? एकदम अच्छा से जीत के चलई हन, हाँ। जनता के सेवा करी हन। अच्छा तो अभी उनका रहे का भोजपुरी इंडस्ट्री में उमन गाना उना निकलियन के खाली राजनीति में रहियन? गानो निकल हन, राजनीतिको करी हन। राजनीति करी हन? हाँ करी हन। अच्छा खेसारी लाल यादव के दिक्कत होता है, पवन सिंह एमएलसी जो चुनाव जीता तरन तो ना उनका का दिक्कत है, वो अपन लड़ी हन अगला साल। अच्छा माने उनका दिक्कत नहीं क्या खेसारी लाल यादव के पवन सिंह के चुनाव जीतला से? ना उनकर दिक्कत का हुई ना नो भाई फैंस लोग आपा में काफी काटाकटी भइल बाटे कि पवन सिंह जी एमएलसी काहे चुनाव उनका काहे भारतीय जनता पार्टी टिकट दे देलक। तो माने जहाँ फैन लोग का कहल चाहता नहीं, तू तो टिकट देवे करी, इतना दिन से पवन सिंह प्रचार करत तो मिलेगा तो चाहबे करी। का बुझाता कि पवन सिंह जनता की सेवा करी हन? एकदम करी।